एक बात कहूँ सूं, जे छोह में नहीं आवै तो। हाँ बोल, के बात सै? ऊँ तो तेरी तेवड़ी मिटे कोनी नी। अरे तू इब तो बता आराम तै, के बात सै? वो राहुल आया था, न्यू कह था एक भगत नै ल्याऊँ, गारंटी लेगा। किसे भगत नै ल्यावै? पहले दवाई भी ले आया था। इब का तो वो भगत नै ल्यावै सै, दवाई ना असर करै, ना करै, के बस की बात सै। बुआ, ले आए भगत नै। राम राम जी। राम राम जी। राम राम जी, राम राम। आ जाओ। ठीक सो? हाँ। हाँ, ठीक सै। यो मन्नै दिखण लाग रहा रे। भगत जी, हमनै तो कोनी दिखता कोनी यार। मन्नै दिखै तो हमनै क्यों कोनी दिखै? कड़ै दिखै भगत जी, क्यों? ठीक है, मन्नै सब किमे दिखै सै। रुक जा। हाँ। ठीक। आपां नै दिखा ते बिना देख ले रे भगत जी, यो क्यूकर जागा, के करेड़ा सै इसके गेल? सात ढाल की मिठाई जी। हाँ जी। और पांच पेड़ां के पत्ते लियाओ जी। अच्छा। हाँ, दिखाओ जी कित है वा। मैं कित तै ल्याऊँ फिर ये? दुकानां पर तै लिया जाके नै, अर पांच दरखत तन्नै बेरा कोनी? ल्याऊँ, चलो ठीक है। तो लिए न्यारे न्यारे मिले। मैं भी आऊँ फूफा? आ जा। कदे पांच एक ले लिया है। पीपल, कीकर, शीशम, जांडी, नीम। चलो जी। चलो जी। आ जाओ जी भगत जी। माँ। या है जी वो। माँ। आप बाहर ना जाओ जी। अच्छा जी। हाँ, मन्नै मंत्र साधना करनी पड़ेगी थोड़ी सी के। हाँ, आड़े बैठ जाऊँ मैं। ना जी, आप बाहर जाओ। बुढ़िया, डट जा तू। माँ। तू रह, रह। बैठ जा। बैठ जा। चप्पल निकाल देता हूँ, बैठ जा। भगतनी, डरै ना, बच्चा पक्का होगा। ठीक है, हाथ दिखा। डरै मत, डरै मत, दिखा। बेरा नी कितनी बार लग गई। हे मालिक सच्चा, बस इलाज हो जा। अरे, भीतर ना जा भाई, वो नाट रहा है भीतर जान पर। कौन नाट गया? एक भगत आ रहा है, बहू का इलाज करै सै। भगत आ रहा है? हाँ। बहू का इलाज करै है? हाँ। इसा कौन सा भगत हो गया यार, कौन सी बहू का इलाज करै है? प्रिया का। प्रिया का? हाँ। की बात माँ? भगतनी, आंख बंद कर। आंख? हाँ, आंख बंद कर। के कर रहे हो? हैं? छाड़ दे। हाँ, हाँ। के कर रहे हो? के कर रहे हो? सब इलाज करो था। अरे, किसने बुलाया था तू? किसने बुलाया था? राहुल ने बुलाया था भाई। राहुल कौन हो गया हमारे? ठीक है। अरे, तेरा मामा। क्या बात है? राहुल ने बुलाया था। क्या तेरा? अरे, क्या बात की? अरे, छोड़ दे माँ। क्या करेगा? ये करवाओगे तू घर में? अरे, क्या बात होगी? क्या कर दिया? क्या कर दिया? मेरे तै पूछो तुम, क्या कर दिया? अरे, शर्म आनी चाहिए माँ तन्नै। है कौन यो? अरे, वो भी के करते बुलाया है? भगत जी, मैं माफी मांगू, थम जाओ थारे घर। माफी? मैं इसने पुलिस में पकड़ाऊंगा माँ। अरे छोड़ दे ना, अरे पुलिस क्यों बेइज्जती करवाओ? बेइज्जती क्यों? यूं थोड़ा होया करे। मेरी भी मान लियो। बुलाओ यार, सही बात। देखना चाहिए। अरे, अरे। ये के करया कर तू? अरे माँ, मेरी बात सुन ले। अगर घर में अपने किमे होंदा ना, तो भाभी किस तरह हो गया बालक? सोचिए कदे या बात, वो अंधविश्वास में पड़ी रहेगी। मैं अंधविश्वास में पड़ रही। तो यो कहता तो भीतर शर्म आनी चाहिए तन्नै माँ। अरे अपना आले तले सारे मारे सैं भाई, मन्नै भी कर दिया। यो, अरे घर की इज्जत का नाश करवाओ थी। मन्नै के बेरा मैं बड़ के लिकड़्या जा सै के किसे के। तो बूढ़ी सै माँ, 80 साल की हो रही सै, थोड़ी बहुत तन्नै भी सोचनी चाहिए ये बात। अरे 80 साल की तो हो रही सूं, अर पोता का लालच हो रहा है, ज्यादा ताले मार सूं ना, मन्नै के बहम सै क्या का। तैनू पोता बना हो गया कि देख ले भाई, इतने बार यो कैसे तेरा है, पोता कोनी के? अक वो पोता जरूरी सै। फिर वही बात है, यो कोनी के, यो कोनी, यो आपकी जगह सै और तू तेरी जगह सै। तन्नै मत समझाओ कौन? तन्नै कितने जगह कोनी छोड़ी म्हारी? मन्नै क्या तो जगह कोनी छोड़ी। और के मन्नै तेरे ती न्यू कही थी, मन्नै छोरी दे दे एक, दी तन्नै मेरे ती? तो छोरी मेरे हाथ में सै। तो इसका हाथ में सै। सारी बात खत्म कर बाबू, न्यू कर, कपड़े घाल ले, चल चालांगे। हम छोड़ के जावां घर। अरे थम क्यां नै जाओ, मेरी ये जगह कोनी। मैं पाछै पड़ूं, पत्ता पत्ता छोड़ण पड़े। सर पर देखना तेरा बाबू नै शर्म बुला दे। माँ, कित्ते कोनी जाणा। आज मेरे कारण हो रहा है ये सब किमे। क्यों हो रहा है तेरे कारण? बैठ अड़ै, बैठ अड़ै। मैं कोनी रहंदी, जाण दे मन्नै। भतेरे कुएं जोर पड़े, मैं मर जांगी डूब के नै। मर क्यों जागी? और? बुढ़ापा में यो बट्टा और ला दे म्हारै। तो मैं देख के राजी कोनी री। देख के राजी क्यां तै कोनी माँ? छोरी दे दे, मैं कित्ते छोरी दे दूं? या ही कमी रह रही थी बस इब। ये सारा सोना खंड छोड़ दे, कोई फायदा कोनी इनमें। इब अनहोनी हो जांदी माँ, सोच के देख ठंडा दिमाग तै। रे तो मैं क्या करूं? मैं भी न्यू सोचूं कि दोनों भाई बराबर हो जा, इसका भी औलाद हो जा। मैं बुरा कोनी चाहती थारा। अरे बुरा तो कोनी चाहती, फिर न्यू कोनी होया करै औलाद। यार, इसके क्या हाथ में है? मन्नै न्यू बता, मेरा खर्चा कोनी लागदा के? तीसरे दिन स्याणे आओ जी, रुपये कोनी लागदे? दुनिया की बहू पाणी ल्यावै जी, मेरा लहू कोनी बळै के? मेरे भी पोता हो जाता, मेरी भी बहू पाणी ल्यावै। इब ये स्याणे आए थोने, मुंह दिखाण जोगा कड़े को रवा पड़ेगा। के किसे का मैं मर के लिकड़ा जा भाई, स्याणियां का सरेवड़ियां में। डॉक्टरां का लाख लाख रुपये दे दिया, उनका के तसल्ली सै। तो डॉक्टर की स्याणे की बराबर बात होगी। ठीक सै, बस तेरा छोरा हो गया ना, तू अपणा नै पाल। अरे इसका के दूसरा सै, वो भी तेरा है, वो तो सारे मैं बता दूंगी 10 साल पाछै। हाँ, इसकी यार और रांडी रुंडवाली बतलाओगे, अगर राकेश सारी प्रॉपर्टी अपणे नाम करवा लिया, मन्नै बताया केस देखे सैं, तो सच्ची को आओ मेरे पे। अरे माँ, मन्नै किम्मे कोनी चाहिए, ठीक सै, ले लेंगे प्रॉपर्टी, लेकिन मैं एक गोद ले लूंगा। ले ले, छोड़ दे, मेरा कोई नहीं देखे, मेरे को देखे था भाई। माँ, मैं तेरे पाँव पकड़ूं, यो बवंडर ना ठाओ घर में। ठीक सै भाई, जो थमनै औलाद ना चाहिए तो मन्नै क्या करणा? माँ, मेरी एक कमी के कारण इतनी खुशियां नै मत फोड़ो। यो देखो छोटा सा, यो भी तो आपका पोता है। यो के थारा पोता कोनी बता? मेरी बात सुन, मेरी बात सुन, भगवान के ऊपर विश्वास कर, सब तुम्हें दे देगा टाइम पे। सही बात है बाबू। उसके घर में देर सै, अंधेर नहीं सै। इतना बढ़िया परिवार है अपणा, है, सारे मिलजुल के रहण लाग रहे। आ फिर भी माँ, क्या ही कमी है अपणे को, बता? ठीक सै भाई, किते और दिखा ल्यो, थम दिखा ल्यो, थम थारे चेकअप करायो। भाई, मन्नै पोता बिना कोनी सरै, मैं न्यूए चाहूँ सूं, अगर बराबर हो जाए, मैं आगे कहाणी की टाल कर दूँ थमनै। माँ, किसे का हाथ में भगवान नै देणा होगा ना, तो वो जरूर देगा, उस पर विश्वास रख। ठीक सै, थम थारा काम कर ल्यो, मन्नै एकली छोड़ दो, कोई किते जाओ सै, मैं कोनी कहूँ आगे। तू भी ना ल्याइए रे पाछै, ना कोई भभूति ल्याइए, ना कोई स्याणा ल्याइए, ठीक सै। मन्नै कोई जरूरत क्या नहीं, ना मैं थमनै कहूँ, थमनै औलाद की जरूरत है ना, जिब थारी टेस्ट पेस्ट करवा लियो, ठीक सै। ठीक है। चल। जा रे, तू भी थारे घर आ। और कोई जरूरत कोनी बे स्याणा सरेवड़ा लेणी। तू क्यां पर बैठा है? मेरी बात सुणो माँ। सुण राखी, मन्नै कोनी चाहिए जरूरत। अरे आराम तै सुण बात। तू खड़ा रह तो बस। सुण राखी सै बात। आज मैं बूढ़ी होगी। मन्नै के बेरा था यो बिघन का बीज बू ज्यागा। मैं तो न्यू चाहूँ, अक दोनों छोरियां के औलाद हो जा, सुथरी ढाळ। फिर मेरा एक करम फूट्योड़ा सै। आज मेरे कारण घर की इज्जत उड़ जांदी। आगे मैं क्या ना कहूंगी, मैं निरभाग सूं। आग लागो रसोद। आप नहाए ना हो, नहा लो ना जल्दी, तो फिर चाल आवां। किते? उरे भोले बाबा वाले मंदिर में। भोले बाबा मंदिर में? हाँ। मेरा मन कोनी करता। चाल आओ ना एक बार मेरे कहण तै। के है बता मंदिर में? मैं काल, कमला चाची है ना अपणे पड़ोस में, या भी कह रही थी, न्यू बोले इस मंदिर में जो भी मन्नत मांगे ना, भोला बाबा जरूर पूरी करे। करड़ा काम हो गया भाई। अरे मैं बचपन तै मानती आई हूँ भोलेनाथ नै, चालो ना। एक काम कर स्याणी, तू ही जा आ। ठीक है, ज्यादा नाटा नाटी भी ठीक कोना। मैं जाके आऊँ मंदिर में। ठीक है भाई। राकेश। हाँ जी भाई। के बात, किस तरह उदास बैठी है? ना, या थारली बोड़िया मंदिर में जाने की कहती है। हे भोलेनाथ, तेरे तै मेरा कुछ नहीं छुप रहा, तन्नै सारी बातां का बेरा है, फिर भी बेरा ना तू मेरे साथ इसा क्यों कर रहा है। तन्नै आज तक मेरे तै सारी खुशी दी है, इतना अच्छे माँ बाप दिए, आगे चल के ससुराल के इतने अच्छे धर्म के माँ बाप दिए, इतना अच्छा पति दिया, फिर भी तन्नै मेरी जिंदगी में इसा कलंक लगवा दिया। क्यों करया तन्नै इसा? और आज मैं तेरे दर पै आई हूँ, तो वो भी तन्नै बेरा है कि मैं किस खातर आई हूँ। तू मेरी झोली खाली ना जाण दे। मैं तेरे ते भीख मांगू, आज मेरी इस झोली में सारी खुशियां भर दे। अगर आज मैं उरा ते खाली हाथ गई तो मेरा तेरे पर ते विश्वास उठ जागा। तेरी या भगत जो दिन रात सोते जागते खाते पीते सिर्फ तेरा नाम लिया करती, वो हमेशा के लिए तन्ने भूल जागी। बस। बेटा, खड़ी हो। प्रणाम। इतनी क्यों रोण लाग रही है? जब बाबा का दर पा के ने, आज तो भूल जाएगी बाबा ने। सामण के महीना में आ रही थी, ठीक? न्यू कह्या करें, सामण के महीना में जो मुराद मांग ले ना भोला बाबा ते, वो पूरी होया करे। अर बाबा तो पहला ही भोला है। ले। जय भोलेनाथ, जय भोलेनाथ। हे भोलेनाथ, इस दुखिया का दुख दूर कर, जो कि तेरे दर पा आई जाया। करिए बेड़ा पार इसका। ठीक सै भाई, जो भी है बढ़िया है, काम तो करना ही पड़ेगा। ना, सही बात है भाई राकेश। ठीक सै। मैं न्यू कहूँ थी, एक बार आइयो इन्ने। ठीक सै। जा, ठीक है, बढ़िया, बढ़िया। मंदिर में तो आइए। ओहो। मैं थामने एक बात बताऊं के, ये मंदिरां में टक्कर मार दे हांडै, मंदिरां में के बालक धरे हैं? म्हारा मेरी बुआ की छोरी है। अच्छा। अर मैं न्यू सोचूं थी, राकेश की बात कर ल्या रिश्ते की। राकेश की बुन सुन ली तो उसके दिल पे के बीतेगी? तो मन्ने के बुरी बात कही है? गलत बात नहीं कही तो अच्छी बात भी कोनी कही है। तू पढ़ी लिखी है, किमे सोचेगी दिमाग में, ठीक है? उसके भगवान भी गेल पड़ लियो, माँ भी, माँ ने तो ज्ञान ही कोनी, 24 घंटा उसके लागी रहवे। तू तो एक पढ़ी लिखी समझदार है, तू तो किमे उसने भी धीरज बंधाणी चाहिए तने। फर्ज है तेरो, बड्डी है तू उसते। आई समझ में? सोच समझ की बोलेगी, सोच समझ की काम करेगी, उसका के, जो भी करे वो, छोटी है तेरे ते वा। ठीक है? ठीक। आजा, कर ले काम। आगे इसी शिकायत मन्ने नहीं, बात नहीं सुननी चाहिए ये। बता, ये माँ ने तो न्यू कह दिया अनपढ़ है भाई, ज्ञान कोनी, या पढ़ी लिखी ल्या राखी, या माँ ते भी ऊपर का है। उसको बेचारी को के कसूर, के राकेश को कसूर है, तो एक मालिक की मर्जी है। वो बेरा नी कद आवेगी भाई, कई दिन हो गए ना। फूफा राम राम। राम राम भाई, राम राम। आज क्यूकर घर याद आ गया? इब लग तो न्यू कह रहा था, बेरा नी कद आओगी, और इब इसी तौली में आगी ने, न्यू कह सब लिया क्यूकर घर याद तो फिर आ गया। 4 महीने में शक्ल दिखाई है कि तने? तन्ने के बेरा मेरी भाभी करड़ी बीमार हो रही थी। तो करड़ी बीमार हो रही, फोन करा, फोन ठावे ने। फोन ओड़ा अस्पताल में ठाण दे के ओड़ा दाखिल थी वा। इब के ज्ञान है? इब ठीक होई सै जी, तो छुट्टी मिली है जी, अगले दिन में आगी भाई मैं। प्रिया, पानी ले आए, प्रिया सो आगी। 3 महीने हो गए उसने बीमार होई ने। हैं, महीना पहले मैं तो ऊँ गई थी। ओहो, मार ली, मार भाई। ओ। भाई राम राम। राम राम, सुना। बढ़िया भाई। माँ। ठीक सै भाई। तेरे तो याद कोनी आओ भाई बालका की। भाई, मैं पहले बताऊं थी, पीर की चिड़िया हुआ भी अच्छी लगे मेरी। ले, पानी ले ले। अच्छा, बोल। भाभी। बालक अच्छे कोन लगते? क्यों, पी ले माँ पानी। पूरा ना। धमकाइए ना बहू ने, के बात सै, न्यू क्या देखा है? ना धमकाऊं कोनी। फोन कर गया, खुशखबरी मने बता तो दे यार। कितने फोन करे थे, उठाओ भी। मामा के जा पाछे फोन फान कोन उठाओ तुम्हारे माँ। अरे बेटा, अस्पताल में फोन ठाण कोन देवे। फिर म्हारा नाम ले सै। अरे हमने न्यू कहा बोले फोन कोन करते। अरे बाबू तो बार बार फोन करे था। हाँ भाई, ये तो चोखी खुशखबरी सै। तो म्हारे पे सहन होती, ले फिर मखा ले भाई माँ आ जाएगी, फिर देखांगे। ये भी बता दिए कदे, ये भी वो फैक्शन फाक्शन के। ना, ना माई, कोई। सही में? हे मालिक सच्चा। ले भाई, दो दो खुशी, मेरी भाभी भी ठीक होगी। अरे भाई, इब न्यू कोनी कहूँ मेरा पोता हो जाए, पोती हो जियो चाहे। ये भाई, उठ या आई ना माणसां वाली बात तो। हाँ। ये हो सै। हाँ रे, राकेश। हाँ। न्यू क्यूकर सूत बैठी भाई? सब भोलेनाथ की मेहरबानी है। भोलेनाथ की? अरे भोलेनाथ के तो मैं भी सदा की जाऊं थी। तम भोलेनाथ के एक लग कोन जाओ थी, तम और भी तो कुंगर सैं, इनके भी तन्ने 70 पाल राखे थे, एक कोनी था। भगवान का तो ध्यान करया कोनी माँ कदे। ले भाई, मेरे तो पेट भर गया बिना ही पाणी पी। सबर करे संतोष, ठीक है ना? रहण दे, तन्ने भी बात पागी, सबर करे संतोष। अरे तन्ने तू जाके कोनी बता, बेरा लेण भी कोनी आया मेरी भाभी का। तू तो बोलै ही मत बस, मैं तो ओ, ठीक सै माँ। सारी माफ सै मेरे बस। बस तू माफ करी राख। तो ठंडी रहा कर, हम तो आड़े जी सहा रहे। हाँ, अर वा कड़ै है? कौन? मंजू। भाभी भी कमरे के भीतर रह, लिकड़दी ए कोनी। हाँ। हाँ, माँ। ठीक सो? ठीक सूं बेबे। फोन करके न्यू भी कोनी बताया अक माँ या खुशखबरी आ री म्हारे घरां। बेरा कोनी माँ, कही थी मन्ने तो थारे बेटे ते ही, हाँ। बता दे माँ ने। आ गया के? आजा भाई। नवीन है के यो? आजा। हाँ। अच्छा। उरै आ जा, उरै। नया नाम काढो माँ, इसका नाम तो सै बंटी, नवीन बेरा कोनी कद कहण लगे। कोई बात ना। बालक दिमाग होगी, किमें कह सकै। लाडां में को बंटी कह दिया, को नवीन। ये तो राजी होगी। भाई खूब राजी सूं। ताऊ बणे पाछै नवीन हो गया के तू, मन्ने तो बेरा कोनी। कि मैं ताऊ बणे बाद में मैं खुशी में पागल हो रही हूँ, तो होनी होनी। एक पोता का नाम सोच रखा नवीन, कदे मन में सोच रखी हो। वो अपना हाथ में है। देख माँ, देख सारे कितने खुश हैं। हैं? मैं तो खूब राजी सूं। सिर्फ एक आदमी की वजह था माँ। ए भाई, मेरी ये सोच में पत्थर पड़ रहे। हाँ। भाई राकेश, सबसे ज्यादा खुश बाबू है, क्योंकि माँ लड़े कोनी की बाबू सागे। मेरे तो बहुत सी होगी भाई। पहले मन्ने बताओ, दवाई कड़े ते ल्याए सो? ना, दवाई कोनी ल्याया। मेरी बात सुनो, मन्ने के कही थी कि जिस दिन हमें भोलेनाथ देगा ना, उस पै आस रखो बस, वो देगा। ले भाई। स्याणे सब टाइप की सै, किम्मे कोन्या। ले भाई, बहू के सुथरी ढाल आणा स्याणा हो जा, अगला सामण खड़ी कावड़ ल्यावांगे। कौन? हे भोलेनाथ। कौन ल्या? राकेश मंगावी मेरे भाई। के बात, तेरा पोता? मेरी हिम्मत कोनी कावड़ ल्याण की, मैं तो आड़े ही मान लूंगा। पर तन्ने ही ल्याणी पड़ेगी। चलो, भाई, बात हमारी कावड़ तो बैठी छाड़ दो, हम तो इन्हें संभाल लेंगे। ना, मैं कावड़ ल्यावां, कोई बात ना, बूढ़ा। ना, इसे भेजा, मेरे गेल लड़ाई हो, इन्हें ओड़ै भेजांगे हरिद्वार कावड़ ल्याण। ठीक। मामा, सुन ले, देख, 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 झूठा ना। चा पाणी प्या दे बेटी, हो तो। एक मिनट, एक मिनट, तो भाई, तेरे समझ में आएगी नहीं बे? आएगी समझ में। तो इन भाइयां ने समझा दी। हाँ, विजयराज प्रोडक्शन की टीम की तरफ तै सारयां नै राम राम। राम राम। राम राम। भाई, स्टोरी आपने देख ली होगी। इस स्टोरी में हमने के दिखाया कि मेरा ही लालच हो रहा था, पोता, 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 अर पोता के चोटी में घी घाल लगा। न्यू कहा करे, बहू के बालक हो जाने चाहिए, आंगन में किलकारी गूंजनी चाहिए, पोता पोती एक समान सै। और रही बात भाई तावळ की, तो मालिक दे तो छप्पर पाड़ के, अर जै ले तो थप्पड़ मार के। और हथेली पर सरसम हरी किसे को होई कोनी आज ताईं। हाँ, मन्ने 4 साल हो गए थे, सारे स्याणे जितने थे ना, सारे पूज लिए, जितने भगत थे, सारे पूज लिए, सारे डॉक्टरां के रुपये लाला छक ली। अर दिया जिद भोलेनाथ ने, न्यू कहा करे, बगल में छोरा अर बगड़ में ढिंढोरा। देख, मेरा जड़ में मंदिर भोलेनाथ का, अर मेहर होई जिद इसे की होई। भोलेनाथ भी न्यू सोच लिया, हांड लेण दे इसने, या चली जी पाछे तै खुशखबरी ल्यावां। जय हो भोलेनाथ की। जय हरियाणा। जय हरियाणा।